আজি উঠি আইলু আছো আমার পাথরপুট ব্রিজ লগে। আজি তো তুমি জানি পারতি বাস আজি শ্রাবণ মাসের ফার্স্ট সোমবার। ইতিমধ্যে আমার এটা আমার পাথরপুট ব্রিজ ক্যামেরা পাথরপুট ব্রিজ গল্প দেখাই দিয়াস ই আমার পাথরপুট ব্রিজ লগ মনে তো হে গায়ে সব কোরাপুটিয়া জোয়ার মুয়েলি তোমার কাউডিয়া বাবু যেতকি মোর কাউডিয়া ভাই বৌনি মানাইবে নাকি সবকে স্বাগত। সব লোক আসা আমার এই পাথরপুট ব্রিজ লগ মনে নাকি পানি কাড়ি কিনা নাকি 40 কিলোমিটার ইন্ডি ইন্ডি যাবে আমার গুপ্তেশ্বর মহাদেব লগে सब भक्ति रे जा आरो जत्ती नाকি प्लास्टिक काईटा मन आनलास ने नाকি प्लास्टिक कोंडी कोंडी मन आनलास नाকি जंटा पानी उठाई करे नेलास ने सेबे काउडी माने गेने तने पिया पिया करा नाई। तुमी तो जानी पारती बास जत्ती मंदिर साइड के जंती पिया पपड़ाइलानी से काउडी हो तमे नेला से कोंडी कोंडा मिसा हो सेटा मन पिया पिया करा नाई। जार कोंडी नाकी जार काउडी हो तमे नै किना जा आरे तमे घरे साइती किना रखा हैला निजर भक्ति रे जा आरे तमर मनस्कामना पूर्ण हो। एतकी मोर सबु काउडिया भाई बहनी मन के सबके नमस्कार कलिनी। ई नदी लोग मने पानी उठाइसी पाथरपुट कला ब्रिज लोग मने आगा पानी उठाई भाई सौ हजार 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 भक्त आई भाई काउडिया आमर काउडिया भाई मन आई भाई आरे इति मने आमर पानी उठाई भाई पानी उठाई किना नाकी आमर गुप्तेश्वर महादेव वाले डालवा पाई ना भाई जंती के 40 रु 45 किलोमीटर रहिसी सेतके दूर खाली पाद चाली चल जी भाई आर से मन के तमे भक्ति रे जा आरे तमर मनस्कामना पूर्ण करा। एतकी आगा मैं कहलिनी आवरी नाकी जतकी मिसा আজি আজি रिसेंटली আজি शनिवार आइलो तो আজি मिसा जतकी भक्त मन गालाई देखि पारती रे बास ये काम मन कला चत ये काम मन मात्र करा नाई आगे नाकी हजार हजार भक्त मन आई भाई ये आमर इति मने पानी ना भाई जेमन नाकी सेमन मिसा गोटे मन के नाकी गोटे खराब बाप भाई आमर जनता की इति हजार हजार भक्त मन आई भाई आमर परिवेश कामे परिष्कार रखबा के चेष्टा करबार আছে নিজে মিশে চেষ্টা করবার আছে হলা जनता की आमी एंती आनी देलु आर एंती फिंगी देलु सेंती करा नाई भाई मन सबु काउडिया भाई मन के जुआर कलिनी एंती ई काम मन करा नाई इरा मन सेंती न कइबार আছে इबुल मन करा नाई जतकी मिसा आइलास ने नाई के ये जरियाना जाइटा मिसा ना नाई के नै किना डस्टबिन मन तो बनायला আছে डस्टबिन मन लगा नै किना रखा सबु सुविधा रहिसी आरे जनता की आमर परिवेश सफा रही नाकि सब भल लगছে আর যেতকি কাউডিয়া ভাই মনাই ভাই যেমন সব ভাই ভাই মস্ত আছে আমার পাথরপুট ব্রিজ লগে পানি কাড়বা পাই যাইরলো সে জায়গা মস্ত আছে বলি না কইবার আছে কোরাপুট বল নাকি জানত গুপ্তেশ্বর মহাপীঠ বলে ই বুল মন করা নাই ভাই মন হলা সে ডস্টবিন লগে নি পাকা সবুর পাই ভাল রইছি আম পরিবেশ সুন্দর দিছি ভাল লাগলে ভিডিও को शेयर करा और कमेंट करा फॉलो करा নাই বলে फॉलो करा রইলিনি জোয়ার।